सर, नमस्ते। कौन? कैसे हैं आप? ठीक हूँ। मैं पूछ रहे, इंटरव्यू के लिए है। हाँ, बोलिए। जी। सपोर्ट या इंतजार? काय का सपोर्ट? फिल्म को सपोर्ट करेंगे या इंतजार? समझदार आदमी तो सपोर्ट करेगा। जी। और दूसरा आदमी इनकार करेगा। ठीक है, पिक्चर ठीक है। समझने वाले के लिए ठीक है, जिसका समझ जैसा है वो हिसाब से वो समझेगा। जी। आप सिनेमा हॉल भीड़ देखकर आते हैं कि फिल्म की कहानी देखकर? कहानी देख के आता है। ऐसा मोरालिटी ठीक है, कहानी ठीक है, अच्छा है। अच्छा, कई लोग तो बोलते हैं सिनेमा हॉल में भीड़ ही नहीं है तो क्या देखने जाएं? वो अलग चीज़ है। आजकल क्या है, फिल्म का डिजाइन बदल गया है, सिस्टम बदल गया है। रेप होना, मारधाड़ होना, प्रसंग होना, किस विस होना, राहु हो गया। आप मन फिल्म देख के निकलत हव, फिल्म देखे आए से पहले भीड़ देखत हव कि कहानी की स्टोरी? मैं स्टोरी देख रहा था, लेकिन ये लड़का बोर हो गया है, इसलिए मैं जा रहा हूँ। भाई, पिक्चर मस्त है। ठीक लगिस कि नहीं? हाँ, एक नंबर पिक्चर है, कोई दिक्कत के बात नहीं है। गाना दुनिया भर में वायरल हो गे, पोस्टर हर जगह लगे हे। फेर असली बात ये हे, जनता सिनेमा हॉल तक पहुंचिस कि मोबाइल म सिर्फ फिल्म देखते रह गे? भैया, मोबाइल म ज्यादा देखना मजा आथे कि सिनेमा हॉल में? सिनेमा हॉल में। अच्छा भाई, पिक्चर लगे हे कहिके कइसे पता चलिस? कामा? कामा देखे रहे जी? बैनर में देखे नहीं। बैनर में? अच्छा, ठीक। का हो गया भाई? कइसे लगिस एंडिंग हा? भाई, एंडिंग तो बहुत अच्छा है। शुरू का जो कहानी है, थोड़ा सा बाद में थोड़ा सा अच्छा नहीं लगा। क्या वो रो डारे? हाँ। रो डारे कहत होगा? हाँ, हाँ, देख भाई, तहूँ छत्तीसगढ़िया, महूँ छत्तीसगढ़िया। और रोहित ना, वही भरा ना थोड़ा सा। अच्छा, ठीक, ठीक, चलो। और अच्छा भैया, गाना दुनिया भर में वायरल है। गाने के नाम से नहीं चलेगा ना भैया, लेकिन पिक्चर और स्टोरी ठीक है, लेकिन लास्ट वाला थोड़ा जो लड़का जो मजाक लगा ना, उतना नहीं करना था। और ठीक है, पिक्चर उतना भी खराब नहीं है, लेकिन एक हिसाब से ठीक है। अच्छा, आप मन ला कइसे पता चलिस फिल्म लगे हे कहिके? वो पहले दिन मैं कहा, मैं आप दोनों जन के चैनल ला सब्सक्राइब करे ना, देखते अच्छा, देखथो जी? हाँ, देखते रहते। अच्छा, हमन चैनल के माध्यम से पता चल यहाँ चढ़े, वहाँ चढ़े, भीड़ में कितना भी लगे ना, पिक्चर में आते रही तो देखे। अच्छा। चाहे श्याम हो, चाहे प्रभात। तो हमन जात हन श्याम टाकीज रायपुर, वहाँ पे लगे हे एक हिंदी फिल्म और एक तरफ छत्तीसगढ़ी फिल्म। आज संडे के दिन हे, एक तरफ भयंकम वायरल हे जो गाना हा मया हो गे मया, और दूसर तरफ वो दे दिखत हवे पोस्टर। अब जाके देखथन संडे के माहौल कइसे हे हिंदी फिल्म के। एकर से हमन ला पता चलही कि हमर छत्तीसगढ़ी सिनेमा आगे हे कि हिंदी सिनेमा आगे हे, अउ ऑडियंस कहाँ आत हे, कहाँ जात हे। चलो। तो जैसे कि आप मन जानत हव, आज हे संडे के दिन, अउ मैं आप मन ला बताए भी रहे हूँ कि मोर चैनल में हिंदी छत्तीसगढ़ी पिक्चर के दोनों के रिव्यू करहूँ। एक तरफ जो छत्तीसगढ़ में पिक्चर लगे हवे डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, आज संडे के दिन हे, फिल्म के तीसरा दिन। आज यहाँ पे भी लगे हवे ओ रोमियो। 3 बजे के शो में मैं पहुँचे हाँ, अउ क्राउड ला देखूँ त भैया हो, हिंदी पिक्चर के मया प्यार दुलार देने वाला छत्तीसगढ़ में जो ऑडियंस हे, आप मन ला श्याम टाकीज में दिखत होही, एक तरफ छत्तीसगढ़ी पिक्चर, एक तरफ हिंदी पिक्चर। सवाल का हे? सिस्टम के हे। आखिर फिल्म ला चाहे छत्तीसगढ़ी हो चाहे हिंदी, रीच काबर नी मिल पाथे? अउ सबसे बड़े सवाल ये हे, ऑडियंस ह कनेक्ट काबर नी कर पाथे? पूरा वीडियो ला मैं ह आप मन ला जरूर बताहूँ। अभी हमन पब्लिक रिव्यू फिर से करथन डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन के मा। तो जैसे कि आप मन जानत हव, मैं पहुँचे हूँ प्रभात टाकीज रायपुर। 3 से 6 बजे के शो में मैं पहुँचे हूँ और यहाँ पे हमन देख सकत हन पार्किंग क्षेत्र में लगभग 18-20 गाड़ी हावे यहाँ पे, ए पार ओ पार करके। तो हिंदी पिक्चर हो चाहे छत्तीसगढ़ी पिक्चर हो, कहानी की स्टोरी कनेक्ट कर पाही तो जनता जनार्दन मन पहुँचही। अब सवाल ये हे, जैसे ही जनता निकलही तो हमन पूछबो, आप मन ला कहानी चाहिए या स्टोरी? आप मन ला कहानी चाहिए या भीड़? छत्तीसगढ़ में बहुत झन मन पिक्चर तो बनात हे, कंपेयर भी करत जात हे कि भीड़ भाड़ नहीं है तो पिक्चर अच्छा नहीं है कहिके। तो कहानी की स्टोरी हा रिलेट करथे तब कनेक्ट करथे कहिके कई झन मन के कहना है। तो मोर आप मन से कहना है, आप मन देखे हो श्याम टाकीज रायपुर में ओ रोमियो पिक्चर लगे हे, वहाँ वह पूरा हिंदी, ओह हिंदी पिक्चर है, पूरा इंडिया में रिलीज है। और श्याम टाकीज रायपुर के हाल ला आप मन देखे हो। फिल्म छूट के निकल चुके हे 3 से 6 बजे के डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन। चलो भैया से पूछथन का हे हाल। भैया, सपोर्ट या इंतजार? सपोर्ट। सपोर्ट जी। फिल्म के कहानी कैसे लगिस सर? अच्छा लगिस। अच्छा, 100 में कै नंबर दूँ सर? जाने जा रहा हूँ, अभी गया नहीं हूँ। भैया, सपोर्ट या इंतजार? का चीज? फिल्म ला लेके। अच्छा जी। भाई, फिल्म ला सपोर्ट या इंतजार? सपोर्ट। सपोर्ट जी। सर, फिल्म कैसा लगा? ठीक है यार। ऐसा कौन सा सीन है जो आपको हमेशा याद रहेगा? ये कोई याद नहीं रहेगा। ऐसा क्या? हाँ। सपोर्ट या इंतजार? ऐसा तो कुछ नहीं यार, टाइम पास के लिए कर लेते हैं कुछ। चलो ठीक। चलो भाई, सपोर्ट या इंतजार? ठीक है भाई, लेकिन आदित्य ल ना हीरो रहना रहिस हे। अच्छा। हाँ, साइड सपोर्टर रहिके ना थोड़ा गलत कर दिस। अब मोंटू आदित्य ल रहना रहिस हे। 100 में कै नंबर दूँ सर? 100 में 90 देबो, 10 नहीं दन भाई। कैसे पता चलिस सर आप मन ला फिल्म लगे हे कहिके? देखेन ना अब इंस्टाग्राम में आदित्य डाले रहिस हे स्टोरी। अच्छा। हाँ, ओकरे थ्रू देख के आए हन हमन। गाना ला देख के थोड़ी ना आ रहे हो? नहीं, नहीं, गाना ला देख के नहीं आए हन। अच्छा। वो स्टोरी ही देखेन कि पिक्चर लगे करके तभी आए हन हमन। चलो ठीक। भैया, भैया, सपोर्ट या इंतजार? सपोर्ट है भैया, इंतजार भी है, दोनों है। तीन नया चेहरा है छत्तीसगढ़ में, कुछ बोलबे? नहीं, चेहरा तो बहुत बढ़िया है भैया, देखे ल आबो आगे, पिक्चर के इंतजार भी, आगे का होथे। आप मन भीड़ देख के पिक्चर देखे आथव कि कहानी, स्टोरी, ट्रेलर? स्टोरी। मैं बहुत दिन बाद देखे ला आए हूँ। ठीक है, अच्छा लगिस हे। बहुत झन बोलथे भीड़ नहीं है टाकीज में, का देखे जाबो कथे। नहीं, ऐसे कुछ नहीं है भैया, जेन ला शौक है वो देखे ला आही, है ना, ऐसे कुछ है नहीं। कैसे गइस संडे आप मन के? बढ़िया गइस भैया। बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। भाई, सपोर्ट या इंतजार? इंतजार। इंतजार। चलो ठीक, सब कई झन मन बोलत हे सपोर्ट, कई झन मन बोलत हे इंतजार। अउ आप मन काय करत हो छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेके, मोला कमेंट करके जरूर बताओ। भैया, तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आही। हाँ, अभी आ जाही 1-1.5 घंटा में, ठीक है। तो संगवारी हो, आज संडे के दिन रहिस हे, मैं सीजी लाइव दोनों कवर करत रहेन, 12 से 3, 3 से 6 बजे के शो ला। श्याम टाकीज भी गे रहेन, वहाँ पे हिंदी पिक्चर के भी माहौल ला देखेन, आप मन ला रिव्यू भी बताएन जनता जनार्दन मन के। आप मन के भी एक रिव्यू दूँ सर हमर चैनल में। 99% आज के पिक्चर किस्मत ऊपर डिपेंड करथे। 1% भगवान भरोसा, 1% प्रोड्यूसर डायरेक्टर ला मैं देहूँ, बाकी 99% आज के समय पिक्चर ना किस्मत से चलथे, मोला लगत हे। तो आप मन सीजी लाइव के रिव्यू ला सुने हव, मोर रिव्यू संगवारी हो आप मन ला फुल डिटेल एक्सप्लेन करते हुए दूहूँ, काबर कि फिल्म म तीन नया चेहरा हे और मैं ह पब्लिक रिव्यू म अगर एक्सप्लेन करहूँ तो फिर बहुत लंबा हो जाही वीडियो हा। लेकिन कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी सिनेमा और हिंदी सिनेमा में बहुत फर्क है, जो आज मैं देखे हूँ संडे के दिन। सपोर्ट करो या इंतजार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।